जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ सरकार ह करिस एक अउ छुट्टी के ऐलान, अब छेरछेरा म भी रही सामान्य अवकाश। संसद के शीतकालीन सत्र 29 नवंबर ले 23 दिसंबर तक चलही। छठ पर्व बर गाइडलाइन जारी, पूजा म शामिल होए वाले मन ल कोविड टीका लगाना हे अनिवार्य, घाट म नइ जा सके छोटे लइका अउ बुजुर्ग। नितिन गडकरी ह दिलाइस भरोसा, 2 साल बाद सस्ता हो जाही इलेक्ट्रिक व्हीकल, पेट्रोल डीजल वाले गाड़ी के बराबर होही कीमत। भोपाल के हमीदिया अस्पताल परिसर म लगिस आग, कमला नेहरू हॉस्पिटल के चिल्ड्रन वार्ड म चार लइका के मौत, 36 के जान बचाए गइस। छत्तीसगढ़ म नवा नियम लागू, 14 साल के लइका गाड़ी चलाते मिलही त माता-पिता के ऊपर लगही 500 के जुर्माना। किसान नेता मन दिल्ली हरियाणा के सिंघु बॉर्डर म करही बैठक, आंदोलन म बड़ा फैसला हो सकत हे। मानहानि केस म नवाब मलिक बॉम्बे हाईकोर्ट म आज करही जवाब दाखिल। कोहली के कप्तानी म टीम इंडिया ह खेलिस आखिरी मैच, नामीबिया ला 9 विकेट से हराइस। मुकेश अंबानी के घर के सुरक्षा बढ़ाए गइस, दो संदिग्ध मन पूछत रहिस अंबानी के घर के पता। अइसन ही तमाम जानकारी और अपडेट बर बने रहो हमर चैनल पर। हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और नोटिफिकेशन के लिए बेल आइकन ला जरूर दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।